ಕಾಪಿಕಾಡ್ ಉಮಾಪುರಿ ಶ್ರೀ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಿ ದೇವಲ್ಯಡ್ ದೇವೇರ್ನ ಬಿಂಬಗ್ ಬೊಳ್ಳಿ ಕವಚನ ಮುಚ್ಚಾವನ ಯೋಜನೆದ ಅಂಗವಾದ 40 ದಿನದ ಸಂಧ್ಯಾ ಭಜನೆಯನ್ನು ಆಟಣೆ ಮಂದದೇರು. 20 ದಿನದ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಶನಿವಾರ ಬಯ್ಯಗ್ ನಡೆದನು. ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಗೆ ಚಾಲನೆ ಕೊರಿಯರ ಬತ್ತಿನ ಗಣ್ಯರನ್ನು ಕ್ಷೇತ್ರದ ವತಿರ್ದು ಗೌರವಿಸಾಯರು. श्री पुरुषोत्तम गट्टी भटनगर, श्रीमती धनलक्ष्मी प्रेम सागर कापिकाड, श्रीमती प्रतीश अंकिता कापिकाड, श्रीमती शर्मिला गणेश आरोही कापिकाड, श्रीमती राधिका अश्विन राव कापिकाड, श्रीमती हिताक्षी अश्वित कुंपला, श्रीमती कात्यायनी नारायण संकोड़िगे, श्रीमती गीता नारायण राव कापिकाड गोपुर तुडर्न अरलाद संध्या भजनेगे चालने कोरियರು.
ಮುಕ್ತೇಸರರು ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಪ್ರಮುಖರು ಸದಸ್ಯರು ಈ ಪೊರ್ತೋಟುಗೆತ್ತರು ಅವರದು ಬೊಕ್ಕ ಶ್ರೀ ರಾಜರಾಜೇಶ್ವರಿ ಜೋಕ್ಲಿನ ಭಜನಾ ತಂಡದ ವತಿರ್ದು ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ನಡೆತನು. चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बो फलसारभक्षितं उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं वक्रतुण्डा महाकाया कोटिसूर्या समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। महा